मानव भवेरो महाप्रसादेरो लाभ आपण सेन आज मळरो छ। सर्व मंगल मांगल्ये शिवे साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी। दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। विद्यावंत यशोवंत लक्ष्मीवंत धनंकरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जयि। पत्नी मनोरमा मनोवृत्ति शरणं तारिणी। दुर्ग संसार सागरस्य कुलोदयम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री श्री गुरुदेवाय नमः। भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण। सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान। चराचरेम वास करेवाळ आदिशक्ति माता जगदंबा, साती भवानीन वंदन करताणी आजेरे ये नगरीरो उदो उदो कोटी कोटी प्रणाम करताणी मर्यामारे आशीर्वादेती आज गोरूरो भगवान जेरे नामेम आवडी शक्ती छ, अक्का भारत देशेर गोर समाजेन भाव भक्तिरो मार्ग वतायवाळो, समाजेन जागृत करेवाळो भगवान, पावन देश, पवित्र भूमि, पवित्र कुळ, जन्मभूमि मैसूर प्रांतेमा एक महान वनेमा तपस्या करेवाळो भगवान श्री श्री भीमा नायक, माता धरणमिळी याडी, वरो रक्षक सेवालाल। एक सेवालाल जर न र, ए गोरूम काई हाल हेवाळ र, ओ भगवानेन कोटी कोटी प्रणाम करताणी ओरे आशीर्वादेती आज ये नगरीरो उजळ काया वेरी छ। बाई, 2 मिनिट थांबो नी बाई। अतरा काई बोलरी छो तम, ए बाई, तार पोतीम तू खुश छी काई? हाँ। जरा का हमारी सांभळ, हम काई बडबड कररे छो को? हम काई वेंडे मेंढे कोनी वेगे छा? बोलो मत कोई। हाँ? तो भगवानेरे सेवा भायारो वंश परंपरा गादी चलायवाळो आज आपणे सेरे हैतेमा, सेरे रोमे रोमेमा, सेरे घटे घटेमा वास करेवाळो चैतन्य शक्ती धर्मगुरु रामराव बापूरे आशीर्वादेती आज लहान तांडा धनु नायक तांडेर, घना नायक तांडेर आज ई मर्यामारो सेवा भायारो मूर्तिरो कळशेर पूजा आपणे सेरे साक्षेम छ। आपण ए तांडेर, दोई तांडेर नायक, कारभारी, डाये, सरपंच, आजी, माजी, तंटा मुक्ती, से मार माता भगिनी, से मार युवा पिढी, बाल बच्चा, ये पंचकोशेती आमेले जकोण, से सेवा भायार भाविक भक्त लोक, वसोच आज रामराव बापूरो पट्ट शिष्य, तम जेन निमंत्रण बला मेले छो, हमारो रवि महाराज ए कार्यक्रमेम उपस्थित छ। वसोज हमारे व्यासपीठे परेर हमारो नायक भी तड़फड़ तड़फड़ करताणी आज कम से कम 7-8 दनेती ई देवीरो सारी पूर्ण संकल्प साकार कीदो छ। वसेज हमारो यूट्यूब वाळो, असे मीडिया वाळा, चॅनल वाळा, ई जे बोल छ मीडियारो, चॅनलेरो, ई भगवानेरच बोल छ। सेवा भायार बोल र, मलकेरी खबर पलकेम कळिय करन। तो आज ये यूट्यूब माध्यमे माईती वो भी आपणे कार्यक्रमेम उपस्थित छ। आजेरो दाड़ो सुवर्ण अक्षरेम लकसरीको छ। आज ये आपणो आवडा ये महायज्ञमा जो मनक्या अन्नदान करच, ओर काई बापदादार पुण्याई हुय, ऊ पुण्याई घडे सारू हमारो रमेश पवार साहेब लारेरे 4-5, 7-8 मिनारे आंग लारेर तांडेम भी मूर्ति मंदिरेर कळशेर पुजार वो टाइमेन भी म आयो तो, ओते भी 3 दन अन्नदान कीदो, अन आज भी आता अन्नदान कररोच, तो बापदादार पुण्याईती वच। जेर बापदादार कोई भाग्य योग्य पुण्य व्य, वो वात घडन रच। तमार भी बाई काई बापदादार पुण्याई व्य, तम भी आता ये मंदिरेन वर्गणी दे मेले छो। हमार ये तांडेर जमाई लोक, बेटी लोक, वो भी यथाशक्तीती फूल न फुलेर पाकळी ये मंदिरेन भेट दे मेले छ। आज ही आपणो ये तांडेमा अतरा दन तो तम कोई नबगो, पण आज साक्षात मर्यामा सेवा भाया तमार नगरीम वास कररे छ। लारेर दन छोड़ दो, आब तमार तांडेमा आवगोच भगवान। भगवानेर कसो भाव भक्ति करी चाये, भगवाने कनती लेर भी शक्ति चावच। भगवान कच, मांगे उसको मिलता नहीं, खोसा माल खाता नहीं, वगम की बानी बोलता नहीं, सच को कोई छाड़ता नहीं। सतेन कोई छाटेनी। सतेम आवडी ताकत छ, अफाट ताकत छ। ओन भगवान के मेले छ, सत्य बोलणो, सत्य चालणो, सत्येरो भगवान, सत्य सारू पाची पांडो, वेगे रानो रान। आज सत्य सारू पाची पांडो रानो रान वेगे। तम भी सत धर्मेत चालो, तमार बालेन भी धोको लागेनी। आज ई देश, भारत देश हिंदू धर्मेरो राष्ट्र छ। ये देशेमा बड़े बड़े साधु संत ऋषि मुनि जलम लेतानी धर्मेरो उद्धार कीदे छ। आज आपणे धर्मेमा भगवान सेवालाल महाराज, रामराव बापू जलम लीधो। आज हमारो समाज वनवासी समाज र, जंगलेमा खोळामा रनेमा रेवाळो समाज र। ये समाजेन दिशा दे सारू रामराव बापू सेवा भाया सरीक संत मळे, तो आज हमारो समाज केशुला नेंग मुड़रो छ, केशुला नेंग। भगवान सेवा भायान तो काई देखे कोनी। आज 284 वर्ष भगवान सेवा भायान वेगे, पण ओर बोल अनमोल छ। भगवानेर बोल अनमोल छ। सेवा भाया बचन बोलो, सणलो गोरो वात, बड़े बड़े मायामा फसरे, करन लियो अवतार। मारो समाज माया माई फसरो छ करन, असे संत रूपी आताणी आपेन उद्धार करच। सेवा भायार बोल, एक भी बोल ओर खोटे कोनी पड़ेच। सेवा भाया केगो, मायेन बेटा भारी रिय, कन्नड देशेरी चक्की बंद रिय, देश पट्टीरी उंबी मसळाय, 52 बराड फाकीम वड जाय। आज 52 बराड फाकीम वडरो छ। हलमल बंगडी धोळे देवळेन जाय। रपिया कटोरो पाणी वतीय। आज देखरेचा शहरे माई भगवान सेवा भाया 300, 350 वर्षेर आंग केगो तो रप्या कटोरो पाणी वकिय, पण आपण कोनी कळरो, मुसलमानेना, कोमट्याना, बामणेना, वनेन सेन कळरोच, फुकटेरो पाणी, जमिनी माईर पाणी, 20 रुपयान वेचरोच। आपण केनी वेचेर काही ताकद कोनी पडरीच। रप्यार 13 आणा वकिय। मुसलमाने कन जान देखो, 1 रप्यार 10च खरमुरे दच, 12 बी देईनी। बापूर बोल छ पण आपण कोनी चालरे। सेवा भाया बी गौरक्षक र। सेवालाल महाराज भगवान श्रीकृष्ण भगवानेरो अवतार र। ओर कन 3755 गौधन र। 360 घरेर वस्ती र। 60 नाग वरे सोबत र। आपणे समाजेम जे काही जात छ, ये जे चार जात छ, राठोड, जाधव, पवार, चव्हाण, ये चारी जातेरो उद्धार करे सारू सेवा भाया कर्नाटकेम जलम लेताणी धुड़ेरो शिरा किदो, भाटारो नंगारा किदो, ढाकडार पानेर झांज किदो। आज आपण जे घर घर भोग लगारेचा, बापूर बोलेन लेन चालरेचा, आई बायेर बोलेन लेन चालरेचा, सेवा भाया सोबत नात्या वडत्यार, नात्या वडत्यार हातेम लगी देताणी सारी देश भ्रमण किदोच। ओच तरीकाती रामराव बापू बी हमारो रवि महाराज नात्या वडत्या छ। रामराव बापू सोबत सारी गाम गाम हिंडताणी बापून फेरी करायच। बापू चल जायेर बाद आज 3.5 वर्ष मार सोबत रेताणी से गामे गामे फेरी करारोच। अतरा ई नात्या वडत्या माई ताकद छ। नात्या वडत्या काही साधा कोनी र। धर्मी याडी सेवा भायान जलम दिनी छ करन, आज ई आपण सारी देश वडत्यार कुळेर छा। रामावत कुळे माई भीमा नायक आयो, सारी रामावतेरो कुळेरो उद्धार किदो। चव्हाण कुळेम पुतळा याडी आई, ए चव्हाण परिवारेरो उद्धार किदी। पवार कुळेम सामकी याडी आई, पवार कुळेरो उद्धार किदी। असे महान विद्वान लोक र, महान भक्तिवान लोक र। आज वो लोक चले गे, ओनेर आपण परंपरा चालारेचा। आज भगवान सेवालाल महाराज बाल ब्रह्मचारी र, 350 वर्षेरे आंग भीमा नायकेन बाल बच्चा कोनी र। जना भीमा नायकेरो धर्मी याडी वो महान जंगलेम 12 वर्ष तपस्या किदी। जना साक्षात साती भवानी ओनेन आशीर्वाद देताणी, काळ्या कुंडेम स्नान करताणी, मेलेरी गोळी बणाताणी, एक संजीवनी गुटी साती भवानी धर्मी याडीन दिनी, जना सेवा जलमेन आयच। आजेर काळेम तो हमार बाईन बाल बच्चा काही जर न रिय, हम 6ज मिना व्रत करो कन काचा, तो 6 मिना जर काही की तो बापेन याडीन बलावच, बापरे कच, कना करिया कच। धर्मी याडी 12 वर्ष कु किदी? ओरो बेटा कसो रत्न जलम लिदोच। तम भी भक्ति करो, तमा भी बाल बच्चा वसे विद्वान महापुरुष जलमच। ये काही बाल बच्चा काही जलम जे व्हच, ये काही उपरती पडेनी। ये मायर पेटे माईती आवच, माय बापेर सेवा चावच, माय बापेर पुण्याई चावच, माय बापेर अन्नदान चावच, माय बापेर सेवा करेर भक्ति चावच, जना असे बाल बच्चा जलमेन आवच। सेवालाल महाराज ब्रह्मचारी वेगो। सेवालाल महाराजेर बाद संसारिक गादी चाली। ओरो भाई हपा नायक गादी चलायो। सार संसार करन, भक्ति करन, हपा नायक गादी चलायो। हपा नायक सार संसार करताणी सुकालाल महाराज भक्ति किदो, जल जलाट भक्ति किदो, मुहो मर्दा, तीन दनेरो मुहो मर्दा सर्जित किदो, सासो सुकालाल। तीन दनेर मुहो मर्दा पड़गो तो, जेता भायारो बचेरा मरगो तो, उन सुका भाया जीवतो किदो। सुका भायारो बेटा कसर सिंग हरलाल महाराज जल जलाट भक्ति किदे। हरलाल महाराजेरो बेटा रतन सिंह महाराज ऊ भक्ति कीदो। रतन सिंह महाराजेरो मोटो बेटा परशुराम महाराज, रामराव बापूरो पिताजी, वो भी भक्ति कीदो। 12 वर्ष सेवा भायार देवळे माई अनुष्ठान कीदो, अन्न त्याग कीदो, धुणी कन बेसताणी भक्ति कीदो। तमार सरीक भक्त लोक आताणी बापून भेट चढाव, तो भेट से अंगारेम बाळ। तो हनु हनु डोकरा के लागो कि बापू, हम तो तोन भेट चढारे छा, कसे सारू? कि कोई आछो कामेरो उद्धार वेचा गामेरो। अरे, रांग सत भगत आवाळो छ, मार पालेर किला ऊच ठोकेवाळो छ। रामराव बापू 12 वर्ष तपस्या करेर बाद 17/4/1948 ना स्वर्गवास वेगो। जना 51 तांडेर लोक आताणी रामराव बापून गादी बेसारे। 51 तांडेर लोक आताणी 1748 मा रामराव बापून गादी बेसारे। 7/7/1935 रामराव बापूर जन्म तारीख, 11 वर्षे बालपणे माई गादी बेसारेर बाद ओर पाच काका आणि 51 तांडेर नायक हताणी गादी बेसारे। पाच काकान हुकुम दिनो। रतन सिंह महाराजेर छो बेटा, परशुराम महाराज मोटो बेटा, ऊ स्वर्गवास वेर बाद पाच काका रामराव बापू रेताणी रामराव बापून गादी बेसारे। जना भगवानेम भजनेम के मेले तो, रतन सिंह आईरो दीणो, आन दनेरो लको सारी, करमन सुबो पूरो पतिया, वाट जो साधु तारी, रतना वाट जो साधु तारी। बापून गादी बेसारे, रामराव बापून गादी बेसारेर बाद 12 वर्ष अग्नि अनुष्ठान कीदो, 12 वर्ष मौन धारण कीदो आणि 12 वर्ष बालपणो, 36 वर्ष तपस्या करेर बाद आका भारत देशेर गोर समाजेन मर्यामारो, सेवा भायारो मंदिरेरो संकल्प कीदो। हर तांडे तांडे माई देवळ बांधेन लगाडो। शेवटी बापू केगो तो एके पाले माई तीन देव रिय। आज जत जत देखरेचा मर्यामा सेवा भाया तो छच, पण आंध्रामा कर्नाटके माई प्रत्येक तांडे तांडे मा रामराव बापूर देवळ वेगो छ। का की ओरोज बोल र की एके पाले माई तीन देव रिय, तम भी तमार यथाशक्ती ती दोई तांडेवाळ आज न सवार जना तमेन भगवान दिय, तम भी रामराव बापूर देवळ बांधा कोजो। हमार रवि महाराज तमेन से मदत करेन लगाडिया दोई तांडेवाळेन। तो असो भक्ति कीदो रामराव बापू। आज रामराव बापू जायेर बाद भी 25 तांडेर लोक आताणी स्वर्गवास जायेर बाद गादी बेसारे। तो मारो दादा रतन सिंह महाराज, परशुराम महाराज कीदो, वज भक्ति आज हामी करेचा। आज ये घरे माई 14 पीढ़ी खुटा मुंगरीम सत छ करन के मेले छ। ई सत कायम रेवाळो छ। हनुज हम रामराव बापून के आठ पीढ़ी वेगी छ। आठ पीढ़ी वेगी छ, छो पीढ़ी बाकी छ। तो छो पीढ़ी बाद कु विय, तो हम भी रामराव बापून के, बापू, 14 पीढ़ी बाद कु विय? अरे जते लगू चांद सूरज छ, वते लगूस मार गोरमाटीन आशीर्वाद छ करन के मेलोच। तो असे भगवानेर भाव भक्तिम चालो, बाल बच्चान शिक्षण शिकाव, व्यसनेती छेटी रो, व्यसन ई मनक्यार घात करच, ई जलम एक वेळा आवच, बार बार आईनी। आपण याडी बाप आपणेन जलम दे मेलेच, कसे सारू जलम दिनेच? आपणे हातेती कोई गामेरो विकास वेई चाये, आपणे हातेती गोर गरीबेरो फायदो वेई चाये, आपणे हातेती असो मंदिरेरो भव्य दिव्य काम वेई चाये। तो याडी छ, ये खरे देव।